तो संगवारी हो, सब्बो झन मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़ भैया। आशा है संगवारी हो, सब्बो झन मन मस्त हो, बढ़िया टकाटक हो संगवारी। तो मैं भी मस्त हूँ, बढ़िया टकाटक हूँ भैया, एकदम झकास वाला, है ना। तो संगवारी, बिहने के अभी 8 बज गिस संगवारी, और बेर ह चारों डहन एकदम बगर गिस हे संगवारी हो। तो भैया, गोठ वइसे संगवारी हो कि मैं जहाँ काम करे बर जा रहे हूँ, वहाँ से वापस आ गे हँव संगवारी अपन गाँव, अपन घर में। तो संगवारी हो, अभी मैं अपन घर के पास में संगवारी, हमर घर इस साइड में है संगवारी हो। और आप मन देख ही सकत हो संगवारी, हमर घर के तीर तखार ले पूरा जंगल है, पहाड़ी है संगवारी, डोंगरी है। अभी आप मन देख ही सकत हो संगवारी, मोर पीछे में कतना पेड़ पौधा दिखत हे संगवारी, है ना, ऐसे टाइप के नजारा हरे। अभी तो पतझड़ के मौसम है संगवारी, पूरा पत्ता मन झर के नीचे सूख गिन हे भैया, ऐसा टाइप के नजारा है संगवारी हो। और संगवारी हो, आज के कुछ खास बातचीत नहीं रही संगवारी, बस मैं आप मन ला दिखाना चाहूँ हमर घर के आसपास नजारा कैसे टाइप के रहिसे और कैसे टाइप के पूरा बदल गिस संगवारी, है ना। जहाँ मैं काम करे बर जा रहे हूँ, वहाँ उधर से आए हुए ना संगवारी, लगभग 1-2 सप्ताह हो गिस संगवारी, और बहुत दिन के बाद मैं आज वीडियो बनात हूँ लॉन्ग वाला संगवारी। काय करबे भैया, बहुत काम करत रहे संगवारी, काम में फुर्सत नहीं मिलत रहे, समय नहीं मिलत रहिसे। और कुछ नहीं संगवारी, इस साइड के नजारा आप मन ला मस्त वाला दिखाऊँ संगवारी, है ना। तो मैं संगवारी आप मन ला सबसे पहले दिखाना चाहूँ संगवारी, मैं आम के पौधा लगाए रहे संगवारी, वो कतना बड़े हो गिस हे, काय कैसे टाइप हो गिस हे, है ना। तो चलो संगवारी, आप मन ला ले चलत हूँ जहाँ मैं आम के पौधा लगाए रहे, आम के बुट्टा लगाए रहे संगवारी हो, वो मन ला दिखाऊँ सबसे पहले मस्त वाला और झकास वाला संगवारी हो। तो चलो भैया, तो संगवारी, मैं हर आगे हँव अपन के आमा पौधा के बगल में संगवारी, आप मन देख सकत हो, ये हमर आमा पौधा है भैया, अतना बड़े हो गिस संगवारी, आप मन देख सकत हो, एकर हरियर हरियर जो पत्ता है, ये आमा पौधा है संगवारी हो, है ना। संगवारी ला बाउंड्री बनात रहे, तो एकर ब्लॉग वीडियो बना रहे संगवारी, है ना। तो आप मन देखे होही कई झन, और ना संगवारी हो, ऐसा टाइप के नजारा हरे। ये ह एक ठक हरे संगवारी हो, एक ठक वहाँ हरे, दो ठक हरे। और मैं बाकी हमर खेत साइड भी लगाए हँव संगवारी हो आमा पौधा, वो साइड के भी नजारा आप मन ला मस्त दिखाऊँ संगवारी, ओमन कैसे बड़े, मतलब कतराहन बड़े हो गिन हे तेला, है ना। तो ऐसा टाइप के नजारा हरे भैया, है ना। तो आप मन देख सकत हो संगवारी हो, का दुख ला गोठियाबे संगवारी, दुख तो अब्बड़ रथे जिंदगी में, लेकिन काय करबे भैया, दुख ला बताए नहीं जाए। ऐसे टाइप के नजारा है संगवारी हो। और ना भैया, कुछ दिन के बाद में मउहा वगैरह गिरने वाला है संगवारी, है ना। तो अभी पूरा मउहा के सीजन हरे, मतलब सीजन नहीं आए है संगवारी, आने वाला है ना, ऐसा टाइप के नजारा हरे। और संगवारी हो, आप मन ला मैं दिखाना चाहूँ हमर गोंडरी, मतलब संगवारी जहाँ हमन धान वगैरह मिंजाई करथन, है ना, तो वहाँ के नजारा भी आप मन ला दिखाऊँ संगवारी हो। और आप मन देख सकत हो, मोर बगल में पीछे साइड में नदी है संगवारी, इस साइड छोटी सी नदी हरे भैया, अभी सूख गिस हे, पानी वानी नहीं है। यहाँ से दिखत है, लेकिन कैमरा में दिखत नहीं होही उतना दूर के, है ना। तो चलो भैया, आप मन ला मैं अभी दिखात हूँ हमर धान मिंजाई, जहाँ हमन धान मिंजाई करथन, वहाँ के जगह, वहाँ के नजारा। तो संगवारी हो, मैं हर अभी पहुँच गए हूँ अपन के कोठार में संगवारी हो। आप मन देख सकत हो, साइड हमर पैरा वैरा है संगवारी हो। और ना जो संगवारी हमन यहाँ नीचे रखे हैं, रखाए हुए संगवारी हो, हरे मड़िया। गर्मी के दिन में ना संगवारी हो, मड़िया के पेज बना के पीथे, है ना। और संगवारी हो, यह खास करके बस्तर संभाग में जो देखे ला मिलथे पेड़, मतलब देखे ला मिलथे ये वाला पेज, है ना, मड़िया के पेज, है ना। ऐसे टाइप में नजारा है संगवारी हो, जो बहुत ही अच्छा भी लगथे। और आप मन देख सकत हो संगवारी, हमर ये का कथे, पैरा गोंडरी के चारों ओर हमन खब्बा से रुंधई करे हन संगवारी हो, जेला खब्बा बोलथन, है ना। ये लकड़ी के हरे, पेड़ के हरे, ले काट काट के ऐसे रुंधे, एला खब्बा रुंधे हन बोलथे। और ना संगवारी, इस साइड हमन अमली भी लगाए हन। और ये हरे संगवारी सल्पी, जेला बस्तर बेर के नाम से जाने जाथे। सल्पी पेड़ हरे, अभी तो एला होवन, मतलब एला जब तक का बने से सल्पी दे बर बहुत साल लग सकथे संगवारी, 3-4 साल, 5 साल, जो भी साल लगही वो लगही संगवारी, है ना। तो ऐसे टाइप नजारा हरे, हमन ए साइड रुंधा वगैरह करे हन संगवारी, बाकी कुरे वुरे ऐसे, है ना, ऐसे टाइप नजारा हरे। और ये हरे अपन के कुसुम पेड़ वगैरह संगवारी हो, लेकिन यहाँ कुसुम फरथे, लेकिन संगवारी लाख नहीं धरे। आप मन जान सकत हो संगवारी, लाख में भी, मतलब कुसुम के पेड़ में ही लाख धरत है, है ना। ऐसे टाइप के नजारा है संगवारी हो, और कुछ ज़्यादा नहीं है। अब कोशिश करूँ भैया कि लगातार वीडियो बनाए के। और चलो संगवारी हो, आप मन ला दिखात हूँ मोर देसी जिम, है ना संगवारी, जिम, मतलब मैं जहाँ एक्सरसाइज करत रहता हूँ, कभी कभार एकदम मन लगथे संगवारी कसरत करे के। तो चलो ओला दिखाऊँ भैया सबसे पहले मस्त वाला, झकास वाला। तो संगवारी, मैं हर अभी पहुँच गए हूँ अपन के जिम के पास में, और आप मन देख सकत हो संगवारी, ये हरे मोर ऐसे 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 लटक के एक्सरसाइज करे वाला, है ना संगवारी हो। और इस साइड भी ईंट वगैरह मन है संगवारी मोर एक्सरसाइज करे के, और वहाँ गड्ढा वगैरह खुदाई करे हन संगवारी हो। गड्ढा नहीं दिखत है, पूरा बरसात की वजह से पूरा हो गिस, दब गिस, है ना। मोर उलंड बाटी खाए वाला संगवारी, कूदे वगैरह वाला। और संगवारी, एला मोर जाने के बाद में बनाने संगवारी, ऐसे टाइप के नजारा हरे ये वाला ला, जो टेढ़ा पाटी हरे, है ना, जो ऐसे आप मन हरे देख सकत हो, ये हरे टेढ़ा पाटी वाला एक्सरसाइज। हाथ वाला, मोर जाने के बाद में बनाने। ऐसे टाइप के नज़ारा है संगवारी हो। मोर जिम हरे, कभी कभार एक्सरसाइज वगैरह करत रहिथों संगवारी, है ना, ऐसे टाइप के नज़ारा है भैया। तो संगवारी हो, हमर घर के बगल के पानी टंकी संगवारी आप मन देख सकत हो, अभी फिलहाल पानी टंकी बंद है भैया। ऐसे टाइप के नज़ारा हरे संगवारी हो, हमर आसपास के नज़ारा संगवारी, हमर घर कना के पूरा साइड का है संगवारी, पेड़ हरे, है ना। ऐसे टाइप के नज़ारा है संगवारी, साइड पूरा बैल वगैरह मन चरत हे संगवारी, वहाँ टिकरा में। ऐसे टाइप के नज़ारा हरे। और का करबे संगवारी हो, है ना, ऐसे टाइप के नज़ारा हरे। ए साइड के गली में भी पूरा इमली के पेड़ मन हे संगवारी हो, किनारे किनारे में, है ना। और का दुख ल गोठियाबे संगवारी, दुख तो अब्बड़ लागथे, लेकिन दुख ल नहीं गोठिया जाए। तो चलो भैया, संगवारी हमर घर अधूरा अधूरा हो गे संगवारी, का करबे, साइड ओ साइड पूरा सत्यानाश हो गिसे भैया। ओ कथंव गा मैं तो।